स्वनिगःया प्यम्ह लोकेश्वर मध्ये च्वबाःया आनन्दादि लोकेश्वरया न्हवं जूगु दु। दँय्‌दसं चौलाथ्व पारु खुन्हु आनन्दादि लोकेश्वरया न्हवं याइगु परम्परा दु। थुगुसी न्हवं वंगु बुधबाः याःगु खः। न्हवं याये न्ह्यः सुथंनिसें जिमन्यासलि कयाः ब्रह्मकुंवलय्‌तय्‌त विशेष पुजा जूगु खः। आनन्दादि लोकेश्वरयात देगःया पूर्वपाखे दुगु न्हवं दबुलिइ बिज्याकाः न्हवं याइगु खः। न्हवं लिपा द्यःयात चौलाथ्व दुतिया खुन्हुलिसे मर्मत सम्भार यानाः रंगरोगन याइगु परम्परा दुसा च्यान्हु तक रंगरोगन यानाः द्यः लाये धुंकाः खतय् बिज्याकाः जात्रा याइगु खः। आनन्दादि लोकेश्वरयात आदिनाथ, ह्याउँख्वाः आजु नं धाइ। थ्व द्यःया जात्रा न्ह्याकेत आर्थिक संकट जुयाच्वंगुलिं आर्थिक ग्वाहालि यायेत द्यःया गुर्जु, माइला गुर्जुं सम्बन्धित निकायत ध्यानाकर्षण यानादीगु दु। जि पहिले च्वंबलय् पहिले 3600 खः ला, गुलि 5000 खः ला, उलि काःगु दु। लिपा 5000, 7000 जुल। आः वयाः चाहिँ 15000 ला गुलि तिनि ब्यूगु दु का। व नं निम्हय्सित बीमाः। व नये त्वनेगु फुक्क थःगु हे खर्च का। न्हिं न्हिं दुरुचा मेगु नये ज्यू मखु, न्हिं सुथां नयेगु खः। अले न्हिं थःम्हं मोल याः, थःम्हं पालं थ्वयाः नयेमाः। घ्यः चाकु इत्यादि मेगु नये ज्यू, घ्यः चाकु इपिं जक नयेगु खः, लँय् छता नये ज्यू, कःसु कें छता नये ज्यू, थःम्हं ज्वरय् यानाः नयेमाः। जिल थ्व धर्मया चित्तया हिसाबं जक यानाच्वनागु। बासय् ला बाछि बाछि अजाः जायेबलय् ला व 1500 ध्यबा धइगु ला कासा ला छुं तःधंगु खँ हे मखु धुंकल, गाः वये मखुत। अन उब्ज्यायात बीमानि, उब्ज्याया नं चाहिँ धाधावं ज्या याना बीमानि, वइत नं चाहिँ जि गुलय् वल, व नं उलय् वयेमाः, वइत नं खर्च बीमानि। अय्‌जूगुलिं नं चाहिँ भचा चाहिँ समस्या जि जक मखु, मेपिं वइपिन्त नं व्यवस्था बांलाइगु किसिमं, न्ह्याम्हं वये मंदइगु किसिमं चाहिँ सवारय् चाहिँ थ्व द्यःया पाखें चाहिँ व्यवस्था यायेमाः थें च्वं का। या अगन नगरपालिकां याये माल ला, या चाहिँ थ्व वडां याये माल ला, या पुरातत्व विभागं याये माल ला। थ्व छगू ला याना तःसा याइपिन्त नं हौसला बढे जुइ। छुं हे मरु धाये माल धाःसा 15,000 धिबां, आः वया 15,000 धिबां निम्ह मूल गुरुजु व उब्ज्या नं ज्या यानाच्वंगु दु का। च्वभाःया आनन्दादि लोकेश्वरया न्हवं यानाः बाछि लिपा यलया बुंगद्यःया न्हवं याइगु परम्परा दुसा थुगुसी बुंगद्यःया न्हवं वइगु चैत 24 गते लाःगु दु।